सुन तो वो, फगनी। अरे, काय हो, काय? मैं बुलात हूँ तो कैसे गोठियाथे रे? अरे, महू कहीं नहीं कहा जी, काय बता कथों वो? अइसने नहीं कहत त, कुर्सी असन गोठियाथस। ले वो बता, मैं सुनत हूँ। काली सरपंच ह परहा लगाए कहत रहिसे, जाबे कथों। अई, हमन तो बैंक जाबो जी, पैसा निकाले ला, मैं अध्यक्ष हरों ता। मोर बिना कहाँ निकलही पैसा ह? ले, एक आध दिन चल दूँ। वाह रे, वाह रे, तोर रात दिन पैसा निकलई और रात दिन मीटिंग देवई। ए, का बोलेस ते हा मोर समूह के बारे मा? मैं तोला कहीं नहीं कहा वो। ठीक नहीं होही, मैं बता देत हूँ, मोर समूह के बारे में बोलबे ते हा। बैंक मा हमला कतिक सम्मान मिलथे तेला हम जानबो। साहब मन ह पूछथे ते हा, अध्यक्ष कहाँ हे कहिके, ते घर में खुसरे रहिबे ते का जानबे? ले जा बाई, ले जा। धन्य हे आज के नारी, हम जात हन बासी धर के केरा बारी। घर के काम बुता ला जल्दी जल्दी कर, लमती डोली में पानी बने भरे हे। मेंह बियासहूँ, तेंह संघरा पीछू पीछू चालबे। तुरते तुरते म बने होथे, धान ह नी चपकाय। ते कइसे गोठियाथस वो? रात कन तो नी बताहूँ का? आज पैसा निकाले ला बैंक जाना हे कहिके, मैं सचिव हरों ते हा। मोर बिना साहब ह कोई ला पैसा नहीं दे, मोर पद ह सबले बड़े हरे। मोर दस्तखत के बिना ओ अध्यक्ष ह घलो नी निकाल सके एके झन। हरे राम राधे श्याम, अब दुनिया के का होही मालिक? का केहे? कुछु नहीं कहा वो, ले मैं बियास दूँ, ते काली चाल देबे। देखबो, काली मीटिंग वीटिंग हो जही ते। ए सिनार घलो नहीं आता, ठीक जान ले। अई कहाँ हस या बहिनी रमशीला? अई चल ना या, बड़ जान हो गई काम बूता के मारे। ले चल। रहा या, रजिस्टर सील मोहर ला धरन दे। अई टार या, तहूँ नी बताएस। अई का या? आज तो महीना के दूसरा शनिवार हे या, आज तो बैंक ह बंद रही। अई हव का या? अई त चल ना बहिनी, मीटिंग ला बैठ जथन या, मोला सरपंच घर के परहा लगाय ल जाय ल कहात हे, त बड़ खिस महू ला केहे रिहिस या, धान चाले ल जाबे कहिके, घर डाहर मत बताबे आई, बैंक बंद रिहिस कहिके। ओ तहूँ मत बताबे या। हाँ, नहीं बताऊँ। ए राम प्यारे, अब चल ना या, मीटिंग बैठबो। तुमन कइसे करथो या? हम खेत जाबो ते हा। अई तुमन कइसे करथो या खोर गली म खड़े होके? तू कहाँ जात हस? चल एतिन मीटिंग। डर गो, एमन कइसे करथे बहिनी? हमर घर के ह बासी नी लेगे हे त। हम कुछु नी जानन। चल, चल मीटिंग। अई यहाँ का खाव खाव करथो या? कोई ला कबो बासी ला लेगे बर। अई आत ना नी। एदे बासी ला खेत डहन लेग जाबे। अई महू बासी ल धर के थोड़ी खड़ रहूं दाई। रुको, महू बासी ल अमरा के आवत हूँ। तुमन कइसे करथो या? ते बड़ा साव हस, एती आ। ओ अनारकली घलोक बला के ला, जा। अनारकली कहाँ से आ, तोर मीटिंग बलात हे। टार गो, तुमन कइसे तो करथो, हम खेत जाबो तिहा। जो सकला गे या, चल जाबो। चल त। ए काकर ऊपर बैठबो तया? अई चलो ना, ये सचिव जगह बैठन। अई आज के बाद अइसन मत कर या, काम बुता के दिन में। आज 2 महीना के घर में खड्डा है। सिया ते के हमर का अब्बड़ खिसिया के बहिनी। ले ना रे, 15 घंटा में खोलथस तहूँ हा। ले निया, खोलत हों दे। अई आज तो पैसा जमा करबो का यार? आज मीटिंग नहीं बैठन या, आज के बाद अइसन मत करहू। का करे हन या, का करे हन? बैंक बंद रहिस त हमन का करबोन? मैं थोड़े कन जाथो या, पैसा देथन त जाथो, चाय नाश्ता करके आथो। हाव, हमन ला घोंघोल खाय ल मिलथे, तेकर सेती जाथन। अरे या, कइसे कइसे गोठियाथो? कइसे कइसे? हमन तो मटमटात रहे हन अध्यक्ष सचिव बने बर, अब तुही मन बनो, ले धर। अई करात या, ए रमशीला। अई काय या? अइसे ही बन जाए का अभी मना? नी बने को, देखत रहिबे। ले चलो, बातचीत ला चालू करो। रजिस्टर ला देखत हों त समझ आत हे, राम प्यारी हा अउ फूलमती हा 2 महीना के पैसा नी दे हे, अउ चंपा कली हा 1 महीना के पैसा नी दे हे। ये कइसे करथे या? हम तो हर महीना देथन ते हा। हाँ या, हमू देथन। अई, मैं 2 महीना के लिए उपराहा दे डरे हों या। पइसा ह कभू हाथ में रथे अउ कभू नी रहय कहिके 2 महीना के दे रहे हों, एमन 2 महीना के नी दे कथे। नी दे हो। दे हन। नहीं दे हो बहिनी। दे हन, दे हन। नहीं दे हो, मैं लिखे हों बहिनी। सबूत आए मैं। दे हन। कहाँ दे हो रे? चोरी करके दे हन। पानी बने माड़े रिहिस यार, कहे अटा गे। खेत गे रिहिस जी। हाँ। ए भाई समारू। का हो गे भाई गनपत? ए मन कइसे करथे यार? ए मन कइसे काँव काँव करथे जी? ए, ए, तुम्हर काय हो? ए, कइसे करथो हो? कइसे करथो तुमन भाई एकर? देख ना काका, एमन 2 महीना के पइसा ल नी दे हस कथे। हव, देखो ना बबा, महू ला कहाथे। देख ना काका, 2 महीना के पइसा ल देने हस कथे। हव, देखो ना बबा, महू ला कहाथे, पइसा ल नी दे हो कहिके, दे हो दाई। काका, मैं 200 उपराहा दे हों, 2 महीना के नइ दे हस कथे। ले चुप्पे रहा हो दई हो, मोरे से गलती होगिस होही रोगहा काम के मारे। का काम के मारे? रात दिन रजिस्टर ला धर के बइठे रहथस, सचिव हरों कहिके, मैं रांधत गढ़त रथों। का बताओं रे तोर मारे। कोन जनिक दाई हो, तुमन ला ये देश के प्रधानमंत्री बना दिही ते कइसे करहू त भगवान जाने। राजी झगरा उरक गे। हो गया, चलो घर, काली खेत जाए के। चल जी, समारू।